ताकत आनी लो ऐसे हम घर में नहीं जा पावत आलू लियावे के बटे तरवा सबके हम देखावत नहीं। हमारे रोड पर के घर दुआर पर देखते ही बानी लोगे। हमनी के यहाँ के कल्चर है कि हमनी के यहाँ के केहू के सामने केहू ना होला, ठीक ना। और आना केहू हमने घरे आवेला जाला, ठीक बा। तो ससुर भसुर के सामने केहू ना होनी लो, केहू ना होला। अपना मान मर्यादा से रहे के पड़ेला। तो हम झाँको तनी नहीं। गुड मॉर्निंग दोस्तों, राधे राधे। तो कैसन बानी लो रवा सभे। आशा करते नहीं कि कहीं भी हो खबलो, स्वस्थ खबलो, मस्त खबलो, अपना काम में व्यस्त खबलो। तो सुबह का 5 बज रहल बटे और सबसे पहले उठ के सुबह में अपना सब जो भी काम बटे वो कर ले बानी। और सब काम हो गए बटे, कुछ काम बाकी नहीं थे। बर्तन धोना, झाड़ू पोछा सब कुछ हो गई बटे। अब काम बाकी बटे खाली नहाए के बाद, ठीक ना। अब नहा के कपड़ा धोए बा नहाए, ओकरी बाद अब चूल्हा घर में घुसे अपना प्यारा सा किचन में। अब सोचे तनी कि चल तनी पहले आलू लिया के सब्जी काट ले सब काम रेडी करके ओकरी बाद हम नहा ले। तो चली लो चलते नहीं अपना घर में आलू लिया है, ठीक बा। तो देखी लो हमने सब बानी लो ऐसे हम नहीं जा पावत। देखे हम लोग तो हम लोग जो का बनावती है। तनी सही हाल वो सरवा में से न रोड पर ले पूरा लौकेला। देखी सोझे लौकता होते तो तनी बच के जाए के वजह के नजर ना पड़े ना तो केहू कही कि का करत दिया इकरा। अब लुका के भागत तनी का कर झाँक ले तनी केहू ना रही तो भाग जाम सड़क दे घरवा में। एनिए ताकत आनी लो ऐसे हम घर में नहीं जा पावत आलू लियावे के बटे तरवा सबके हम देखावत नहीं। हमारे रोड पर के घर दुआर पर देखते ही बानी लोगे। हमनी के यहाँ के कल्चर है कि हमनी के यहाँ के केहू के सामने केहू ना होला, ठीक ना। और आना केहू हमने घरे आवेला जाला, ठीक बा। तो ससुर भसुर के सामने केहू ना होनी लो, केहू ना होला। अपना मान मर्यादा से रहे के पड़ेला। तो हम झाँको तनी नहीं जे लौकत नहीं खिलनु। अब सासू माँ आए नहीं तो सासू माँ से मांग लेनी, अब हम ना लिया सोझे लौकता। ए माँ देखी लो सासू माँ हमारा आवे नहीं। तने आलू में से काट के थोड़े दी ना। दे कुछ बानी आलू काट के दे तब। अब यहाँ लोग खाए लो रोटी देखी लो आमा है दे जग में आलू काढ़त रहनी है। और आलू देखी लोग दे कहाँ रखाइल बेटे ससुर जी के पलंग के नीचे रखाइल बा। बड़े बड़े बावे और बाकी है ने सब छोटा छोटा बाटे, ठीक बा। तो अब सासू माँ कहता नहीं कि रोटी आ भुजिया सब्जी बना दा। हम कहतनी कि रवा लो भर की रोटी या भुजिया सब्जी बना देतनी या हम अपना के भात बना लेतनी।
ठीक बा। तब देखी जे यहाँ लोग के ज़्यादा भात ना ठीक लागेला, सर गइल बा लोइया। देखिए बहुत सारा आलू एमे सरल बाटे। एमे से नीमन नीमन आलू बीन के लेके जाए के पड़ेला। करू के तेल पे रवले बनी, सासू माँ बहुत ज़्यादा तेल पे रवले बनी। तब बताई लो रवे लो कि हे बोतलवा में एक बोतल तेल बटले बानी। तो बटले बानी तो फ्री नहीं की बटले। अब मान लीजिए अब जरा घर तेल नहीं खे, तेल के आवश्यकता बा। मान ली कि तेल के बिना तो ना सब्जी छौंकाई, ना चोखे बनी, ना चटनी बनी, ना कुछ छनैबे करी। तो जरा ना रहेला तेल ना ख़त्म हो जाला तो आवे नहीं लो एक शीशी एक बोतल मांग के लेके जानी लो, मतलब पैंचा मांग के लेके जानी लो। आ वहाँ लो पेरवाए लो तो फिर ये बोतल में लिया के वापस कर दे। तो तेल हमनी के किने के ना पड़ेला, सरसों होला घर पे, और सरसों घर पे होला, साग सब्जी भी घर पे होला। तो किने के कुछ आटा चावल किने के ना पड़ला, घर पे होला सब कुछ। ठीक बा। तब बात करते करते अब इतना टाइम हो गया, अब चलते नहीं हम सब्जी काट के नहाए। ठीक बा। अब वीडियो हम करते नहीं बन, अब बाद में रोवालों से बात करें। और रोवालों से निहोरा करते नहीं कि अगर चीज़ हमारे वीडियो पसंद पड़ी तो रोवा सब चैनल के सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करे ब्लॉगिंग। ठीक बा। अब रखा तनी।